से लालू सरकार के बोलावे के बाटे, फिर से लालू सरकार के लालटेन के निशान पर बटन दबावे के बाटे, लालटेन के निशान पर बटन दबावे के बाटे, बोलावे के बाटे, फिर से लालू सरकार के बोलावे के बाटे, फिर से लालू सरकार के। ए चाचा, आप लोग इस बार वोट किसको दे रहे हैं? अरे कोहे के बा पूरा बिहार लालू यादव चिल्ला करे बचिया, पूरा बिहार। हाँ ठीक है, ठीक है, बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया। पूरा बिहार में इहे हालत सुनाता, लालू लालू कह के पूरा जनता चिल्लाता। जंगल खातिर भालू चाही, खाए खातिर आलू, बिहार चलावे खातिर आजा भैया लालू। अपना ही बिहार के बचावे के बाटे, अपना ही बिहार के बचावे के बाटे, बनावे के बाटे, फिर से लालू सरकार के बोलावे के बाटे, फिर से लालू सरकार के। अच्छा ये बताइए चाचा कि आप लोग लालू जी को ही क्यों वोट देना चाहते हैं, नीतीश को क्यों नहीं? नीतीश के राज में एकदम अफसरशाही बढ़ल बा, कोई गरीब के काम नहीं के हो, कोई गरीब के सुनवैया नहीं थे, ऐसे हमके फिर से लालू जी के बोला होते हैं। अब की न बचब बबुआ नीतीश हो, जनता के तोहरा पबरल बखीस हो। कतना महंगाई मोदी कर दे लाज हो, अनार से महंगा बिचाता पियाज हो। नीतीश के अब कुर्सी से हटावे के बाटे, नीतीश के अब कुर्सी से हटावे के बाटे, बोलावे के बाटे, फिर से लालू सरकार के बोलावे के बाटे, फिर से लालू सरकार के। अच्छा अब रउआ सब बताइए नौजवान भाई लोग कि आप लोग का चाहता नहीं? का चाहता नहीं बतावे ला कुछ बचले नहीं खे। का तो दारू बंद हो गई, दारू बंद हो गई, मालूम पड़ा कि होम डिलीवरी होता, और नौकरी के तो इतना बुरा हाल बा कि बतावे योग्य बातें नहीं। आज के नौजवान यूथ सब बीमार बा, आ इतना निकम्मा सरकार बा कि आधा यूथ तो सही बेरोजगार बा। कर देलन दारू बंद नीतीश के बुझाता, कहे सब लोग दारू घर घर बेकाता। बाड़े नौजवान देखो बेरोजगार हो, ऐसा निकामा नीतीश सरकार हो। अखिलेश गीतिया गावत सबके बतावे के बाटे, अखिलेश गीतिया गावत सबके बतावे के बाटे, बोलावे के बाटे, फिर से लालू सरकार के बोलावे के बाटे, फिर से लालू सरकार के। लालटेन के निशान पर बटन दबावे के बाटे, लालटेन के निशान पर बटन दबावे के बाटे, बोलावे के बाटे, फिर से लालू सरकार के बोलावे के बाटे, फिर से